बोला बोला थामे वाली मैया की दर्शन करेला पिया जी जाइब जरूर हो। दर्शन करेला पिया जी जाइब जरूर हो। दर्शन करेला पिया जी। मुंगेर के बड़ी दुर्गा कल्याणपुर के बड़ी दुर्गा बाटे मशहूर हो। दर्शन करेला पिया जी, हाँ दर्शन करेला पिया जी जाइब जरूर हो। दर्शन करेला पिया जी जाइब जरूर हो। दर्शन करेला पिया जी। दर्शन करेला पिया जी मिक्स बाय राकेश लाल यादव। जाइब जरूर हो। दर्शन करेला पिया जी जाइब जरूर हो। दर्शन करेला पिया जी। पूजे खातिर मैया के फल फूल ले जाइब लाल लाल गोटेदार चुनरी चढ़ाइब। चुनरी चढ़ा ए पिया पूजे खातिर मैया के फल फूल ले जाइब लाल लाल गोटेदार चुनरी चढ़ाइब। चाहे केतनो होखे मंदिरिया, चाहे केतनो होखे मंदिरिया घरवा से दूर हो। दर्शन करेला पिया जी, हाँ दर्शन करेला पिया जी जाइब जरूर हो। दर्शन करेला पिया जी जाइब जरूर हो। दर्शन करेला पिया जी। दर्शन करेला पिया जी मिक्स बाय राकेश लाल यादव। जाइब जरूर हो। दर्शन करेला पिया जी जाइब जरूर हो। दर्शन करेला पिया जी। पिया राज प्रिंस कौनो चलना बहाना हो। कतहू ना लेके कैला जब गवाना हो। कैला जब ए सुनी ना हो पिया राज प्रिंस कौनो चलना बहाना हो। कतहू ना लेके कैला जब गवाना हो। हमरो बतिया ता पंकज, हमरो बतिया तहरुदल कलना मंजूर हो। दर्शन करेला पिया जी, हाँ दर्शन करेला पिया जी जाइब जरूर हो। दर्शन